हेलो। हेलो मैडम, बाइक चालक के जहाँ एक्सीडेंट भइल बा वो सुधा चंद्र पुल के पास दूगो गाड़ी खड़ा रहे ओकर देखल गइल बा। वहाँ पर मैडम एगो बाइक भी खड़ा रहे। मुसीबत काहे ली सोच कर बीच में ना आए। दूगो गाड़ी? हाँ मैडम, एगो पिकअप जीप और एगो लॉरी। वो लॉरी में घास के लोडिंग जात रहे, ऐसा ओकर लागल। फिर वो आदमी ओकरा के ध्यान से देखला। ओके, आवत बानी। ओके मैडम। फॉलो दैट लीड। ओके सर। दो लोगों में से शिवम कुट्टी के हा वो रात के जहाँ बाइक एक्सीडेंट भई रहे वही हमार लॉरी खड़ा रहे, पर एक्सीडेंट होकत ना देखनी हम। शिवन कुट्टी फिर तू का देखला? सर वो कहा ना, अरे भाई एक्सीडेंट भइल बका। हेलो, हॉस्पिटल जाएगा बका तो और मदद करेगा। हेलो कुछ ना। ए, तू निकल जा यहाँ से। सर गला में वो टॉर्च जैसन कुछ लगा के रख ले रहे, ओकरा में कोनो बहुत जैसन आवाज आवत रहे। सच कही तो हम बहुत डरा गए रानी। का तू ओकरा चेहरा दिख ले रहा? नहीं सर, वो आदमी मास्क पहने रहे और वो अपना पूरा शरीर के काला कपड़ा से ढक ले रहे। देखे में हट्टा कट्टा लागत रहे सर। वो ओके, आवाज बहुत डरावनी रहे सर। सिजो सर, ऐसा मौका पे क्यों टॉर्च लेके ई तरह के गिमिक्स ना करी। सही है सर। शिवन कुट्टी के जगह पे वहाँ क्यों होखत या ऐसा कोनो गाड़ी होत जेकरा में बहुत सारा लोग होते या ओकरा में से क्यों हिम्मत वाला गाड़ी रोकत। हाँ। शिवम कुट्टी, तू जवान टॉर्च देख ले रहा का हुई है? पक्का ये है सर। सर, हमनी के किलर एगो गूंगा हा जे बोल ना सकेला। सर से दिस सर वो आर्टिफिशियल लेरिंग्स लगा के बात कर ले रहे। कैंसर के अलावा कोनो और बीमारी में एकर इस्तेमाल कल जा सकेला सर। हमार पिताजी कैंसर में एकर इस्तेमाल करके हमरा से बात करत रहलन। जो ना आप ढूंढते नहीं वो डिवाइस कुछ ए तरह के बाका सर ये है सर, ये है। एक्चुअली जोन इंसान बोल नहीं सकत वो ए तरह के डिवाइस के इस्तेमाल करके बात कर सकता। वो कितना डिग्री तक के आवाज खो चुकल बा, ये ओकर आवाज सुनला के बाद ओकरा से पता लगावल जा सकता। सर, हमने के जानकारी के मुताबिक किलर जॉन आर्टिफिशियल लेरिंग्स के इस्तेमाल कैले बा। इ मॉडल के मार्केट में आयल 3 साल ही भइल बा। ये आर्टिफिशियल लेरिंग्स के ट्रेनिंग लेवे वाले पेशेंट के लिस्ट हमने के पास बा विद एड्रेस एंड फोन नंबर। किलर अगर केरल में भी ट्रेनिंग ले ले होई तो उस शख्स भी ई लिस्ट में होई। सर वो लिस्ट दे हम। सर ये लिस्ट में देखिए केवल 60 साल के बुजुर्ग लोग ही बाड़े और बाकी लिस्ट में 20 औरत भी बाड़ी और 12 बच्चियां भी बाड़ी। और हमनी के जकरा तलाश बा 18 से ऊपर उम्र वाले 90 लोगन के ई लिस्ट है सर। अगर हमने 90 लोग से पूछताछ शुरू करब त विक्टिम हमनी के लिस्ट के सॉर्ट करे के पड़ी। अनवर शाजिद, तंगश्री कोलम, रोविन वर्गीस, त्रिवेंद्रपुरम, जगदीश पुलरेवी, कृष्णदास PS कांगरा, सबरी नाथ,
कृष्णदास SPS प्रीवियस पेज कृष्णदास कानंगरा सर कानंगरा सर वो अमला पाठ कानंगरा में ही बा सर। अमला पहाड़ अशोक सिल्वा राज के होटल में जे पार्टनर रहे अजेश के गांव। गुड। थैंक यू सर। सर ये एड्रेस में फोटो नहीं है। डजंट मैटर। ये 90 लोगन में जेकर हम सबसे पहले पूछताछ कल जायु हो कि कृष्णदास BS कड़ा में गांव कन्नगरा पोस्ट। रुका देता नहीं। का बात है सर? हमने कृष्णदास से मिले खातिर आइल बानी। लेकिन अब वेजा ना आवेला मैडम। कृष्णा दास ऐजा काहे ना आवत बाड़े? का बात है सर? वो कुछ गलत कैला सका? आपके ऐसा काहे लग रहा बा? का आपके ओकर रोज के दिनचर्या में कोनो शक लग रहा बा? अरे ना सर, वो तो गूंगा हा ना, और ओकरा बारे में केहू पूछताछ ना कैलस। कृष्णदास आर्टिफिशियल लैरिंग्स इस्तेमाल करता। हाँ, 3-4 साल से इस्तेमाल करत रहे। का बात है सर? कृष्णदास की आवाज कैसे चल गई रहे? हमार बेटा अच्छा खासा बोलत रहे सर, गाना भी गा लेत रहे, स्कूल के हर प्रतियोगिता में अव्वल आवत रहे सर। लोग तो यहाँ तक कहत रहे कि बड़ा होखला के बाद ही बहुत बड़ा गायक बनी। ओकर गला में एक छोटा सा गांठ हो गई रहे सर। डॉक्टर ऑपरेशन करवावे के कहलस। कोझिकोड मेडिकल कॉलेज लेके गए रहनी सर। ऑपरेशन के बाद गांठ के साथ ओकर आवाज भी चल गई। ओकर बाद ओकर पढ़ाई, गाय के सपना सब खत्म हो गए सर। कब भइल रहे ये ऑपरेशन? 1989 में भइल रहे सर। तब वो 10वां में पढ़त रहे सर। कृष्णा दास के कोनो नया फोटो बा का? अब भी लेके आवत नहीं। 1989 कालीकट मेडिकल कॉलेज, एनाटॉमिक डिसेक्शन हॉल, कालीकट मेडिकल कॉलेज। सर हो सकेला हमने यही आदमी के ढूंढा तानी। सर यहाँ हमार बेटा। जेकर खून भइल बा उस सबके जन्म 90s के आसपास भइल बा। वो वजह से कृष्णदास और उनकर सर्जरी के एकरा से कोनो संबंध होके ऐसा नहीं के हो सकत। इत्तेफाक से जेकर कत्ल भइल बा ओकरा साथे इनकर लिंक ना होके के वजह से अगर ये एक्सीडेंट रैंडम ना भइल ता, उदाहरण खातिर पहले जेकर कत्ल भइल बा वो नवीन के पिताजी डॉक्टर शिव कुमार ई कैलिकट मेडिकल कॉलेज से ही MD के पढ़ाई पूरा कैले रहलन। द ईयर 1988-90। हेलो डॉक्टर, हम आपसे मिलल चाहता नहीं। क्या बात है? डॉक्टर, आप कैलिकट मेडिकल कॉलेज से PG कैले रहनी ना? हाँ, हमने अपन सस्पेक्ट में एक शख्स के आइडेंटिफाई कैले बानी। वो शख्स 1989 में जब आप वहाँ पढ़ाई करत रहनी वो एजा सर्जरी करवले रहे। सर्जरी? हम तो जनरल मेडिसिन के PG में रहनी है। हमारे सर्जरी डिपार्टमेंट से कोनो लेना देना ना रहे। ओके।
आप जौन शिव कुमार के बात करत बानी वो जनरल मेडिसिन में पीजी कइले बा। ओकरी सर्जरी डिपार्टमेंट से ज्यादा कुछ लिहल देहल नहीं खे। वो सच बताऊले बाड़न। डॉक्टर 1989 में भइल सर्जरी में कृष्णा दास आपन आवाज खो देलन। उस सर्जरी के कैले रहे ई कैसे पता चली? ई ऊ जगह बा जहाँ पे सैकड़ों तरह के सर्जरी होखेला। ये कंप्यूटर वगैरह तो बहुत बाद में आए। वैसे 1989 से याद आए हमने के यहाँ मैनुअल रजिस्टर मेंटेन करे के नियम बनावल गए रहे। हो सकेला अब तक वो गायब भी हो गए होके। वैसे सर आप जे टाइम पीरियड बता रहल बानी वो बखत श्रीधर नाम्बिया रहले सर्जरी के एचओडी। बाकी सर के कुछ साल पहले ही मौत हो चुकल बा। यहाँ पे केहू मेडिसिन रखे वाला डॉक्टर बा का? सर अशोक के कजिन यहाँ में रहली और वो कोयम्बतूर के मेडिकल कॉलेज में पढ़त रहली। दिव्या सर यह किताब एक सेकंड एडिशन कोयम्बटूर में सेल्वाराज के घर पे हम देखले रहनी। पिछला पे वो बतौले रहे कि ओकर बहू MBBS के पढ़ाई कर रहल बिया। नया जमाना के स्टूडेंट ई तरह से पुराना किताब ना पढ़ेले। दैट मीन्स ओह शिट, शैलबराज भले ही एगो बिजनेसमैन बा लेकिन मेडिसिन रिलेटेड ओकर एगो पास्ट भी बा। केकरो पता ना चल जाए यही से वो जानबूझकर ये बारे में कुछ नहीं के बतवले सर। वो समय कंप्यूटर ना रहे लेकिन हमरा पास सारा रिकॉर्ड बा। हम एक बार और चेक करा था नहीं। सर सिल्वर आज एनेस्थेसिया पेजेस में भी रहे। 1988 में वो कोर्स के ज्वाइन कैले रहे लेकिन 1989 में वो पढ़ाई का रोक देलस। कोर्स डिसकंटिन्यू ड्यू टू डिसमिस ऐसा लिखल बा सर। देखिए ये देखिए यहाँ पर। सर वो आदमी के डिसमिस कर देनी का? ओ बहुत घमंडी इंसान रहल। 1 साल तक हमने मेडिकल कॉलेज में साथ में पढ़ाई कैले रहनी। वो अच्छा खासा ड्रग के एडिक्ट रहे। ऑपरेशन थिएटर के स्टॉक माल के घोटाला करत पकड़ल गई और डिसमिस हो गई। ओकरा बाद में वो आइल नहीं थे। ओकरा बाद कॉलेज में दिखाई ना देलस। हाँ फिर जब चारों लोगन के कार एक्सीडेंट भइल रहे था ओकरा हिजा देखले रहनी। कार एक्सीडेंट? एगो मेजर कार एक्सीडेंट। चारों लोग नशा में धुत रहलन। शिव कुमार, सेवी, हाँ सेवी पन्नू सर आप जाने नहीं, आपके फॉरेंसिक में सीनियर पुलिस सर्जन रहले। ओकरा बाद अलेक्जेंडर, फिर सेल्वाराज। वो बखत अलेक्जेंडर कार ड्राइव करत रहले। अलेक्जेंडर कुछ दिन तक हॉस्पिटल में एडमिट रहे और ओकरा बाद कुछ दिन तक कोमा में भी रहे। सेल्वाराज ओकरा बाद फिर कबो कैंपस में आइली। सो वो दिन जन फैल रहा है एक्सीडेंट वो पूरा ओरिजिनल पॉइंट बा सर। एनाटॉमी हॉल में कॉर्टन सर्जरी के दौरान 2 मौत और जुड़ गई एंड फाइनली वी हैव 2 मोर पॉसिबिलिटीज। मैडम सेवियर सर के फोन लगोने लेकिन बात ना भाई। सर अबे कहाँ? सेवियर के सर्जरी है कोझीकोड के सनराइज हॉस्पिटल में। सर्जरी कब है मैडम? कल या परसों। ये बात जाके उनका से पूछ ली। सेवियर के बेटी जे अमेरिका में बिया ओकरा खबर कर देले बानी। वो लड़की फिलहाल वहाँ सेफ बिया। ये अलेक्जेंडर शादीशुदा नहीं है, ओकर कोनो बच्चा नहीं है। हमने कांटेक्ट तो कर रहल बानी। जेवियर अभी तक रिस्पॉन्ड नहीं कर रहा सर। वहाँ क्यों नहीं के सर? लागत है घर में क्यों क्या जॉब ना है सर? अच्छा ये राघवन के नोटरी के धंधा से का संबंध बा? ये नहीं क्या पता सर। फिर भी केस में इतना आसानी से अंदर आ जाए ऐसा इंसान नहीं क्या सर। ये कृष्णदास की आवाज चल गई, वो सर्जरी, वो एक्सीडेंट भइल बा। एवरीथिंग इज इंटरकनेक्टेड। वो लोग बच्चन के टारगेट करेले सर। अरे टॉर्च के मारा था? यही के रहे वाला बानी सर। दुकान बंद के जाए के रास्ता बा। यही जे के रहे वाला बा सर। ऐसे पूछताछ करा। यही जे अलेक्जेंडर बाका वो यार देखे सर। कहाँ गेलू? 10-15 दिन पहले एगो रिश्तेदार के शादी में दुबई गए बाड़न सर। कब तक लौटी हूँ? कोनो आइडिया नहीं है सर। सर दुबई से अलेक्जेंडर वीडियो कॉल पे बा। सर नमस्कार। सीचो सर सब कुछ बता देले बाड़े। हमने एक साथ पढ़त रहनी। पढ़ाई के अलावा एक्सीडेंट से हमार कोनो संबंध नहीं है सर। डॉक्टर आप कब तक वापस लौटब? सर हम जेल चाहता नहीं सर। जब तक आप क्रिमिनल के पकड़ने के लिए हम यहीं रह के मन बना ले बानी। 5-6 महीना पहले हम पुलिस स्टेशन में कंप्लेंट भी कर ले रानी, लेकिन वो लोग एक पे कोनो ध्यान न देले। अब हम वापस ना आए सर। डॉक्टर कट कर देले सर। 6 महीना पहले कंप्लेंट?
सर ई आदमी रात में एकर घर पे केहू पत्थर फेंकले बा ऐसा ने रिपोर्ट दर्ज करेले बाड़े। ई ओकर FIR के कॉपी बा। जैसन की तय कल गई रहे कल इवनिंग में ही ऑपरेशन कर दिए तब सिस्टर MP आफ्टर 10 माना। यस डॉक्टर। हाँ तो डॉक्टर एकरा से पहले आप ब्रेकफास्ट वगैरह कर ली। आफ्टरनून में हमने प्री ऑपर सेक्शन में शिफ्ट करा। सब कुछ रूल्स के मुताबिक ही करी। हमारा साथ केहू न रहे। छोटा सा ऑपरेशन भाई यही से वाइफ के बोल देने की आवे की जरूरत नहीं है। कोनो बात ना, वो हम संभाल ले। बाकी एकरा नाम पे आपके जो किताब बा ओके दूर रखे की जरूरत नहीं है। आप समझ गए नहीं ना? थैंक यू डॉक्टर। ओके। इब्राहिम औसलर, ACP त्रिशूर। डॉक्टर आपके फोन कहाँ बा? कब से ट्राई कर रहल बानी? हम अब सर्विस में नहीं यही से अननोन कॉल रिसीव ना करेला। व्हाट्स द मैटर? डॉक्टर, देयर इज अ थ्रेट टू योर लाइफ। हमने के काम में तई बहुत आम बात बा उजलर। आई नो दैट, बट दिस इज समथिंग पर्सनल। बर्थडे किलर के अगला शिकार आप भी हो सकता नहीं। ओह, आई सी। सर भाई मैं ऐसा ना पूछनी ना, आपके जरा भी आश्चर्य ना भइल? आज ना तो काल हमनी के मौत तय बा। एनीथिंग कैन हैपन टू एनीवन एनी टाइम बाना। हर बात के एक ही को जवाब। यही से कहा आप कृष्णदास की जानता नहीं? ये एजा पूछल उचित नहीं क्या? एम आई राइट डॉक्टर? ओके डॉक्टर, यू कैरी ऑन। सर्जरी के मत रोकिए। हमनी के आदमी आप पे यहाँ नजर रखी हैं। सर, He said dead man walking. He knows that. सेवी बोला। सुना, हम फोन ना उठे नहीं तो हमारे के ढूंढत हॉस्पिटल आ गए। वो बोलस अगला नंबर हमार बा। शिव कुमार कहाँ बा? हम फोन करनी लेकिन लागल ना। अलेक्जेंडर? वो तो दुबई में ही बा। हम शिव कुमार से बात कर ली। तो सर्जरी खातिर तैयार। ओजलर, वो आदमी डिटेल्स जाने खातिर ही घर आ रहा बा। सर, हम किचन से बाहर आई नहीं तो आदमी दिखाई ना दिलस। कार भी ना रहे, मोबाइल भेजे छोड़ के चल गई। केकरा के बोलाई का करी कुछ समझ में नहीं आवत सर। उनकरा यार दोस्त कहाँ आवेला पता लगा सके नहीं। सब जगह खोज के देख ले बानी सर। राघवन, जवान पूछा तानी आराम से बता देना था। हम कुछ ना जानता नहीं सर, उम्र भी हो गई बना। जोन कुछ पता वो बता देते हमार कहा जाए साहब। जे मर चुकल बड़न ओ में हमारे को बेटा भी रहे साहब। ए राघवन, तहार बेटा के जे मरले बा ओकरा के नइखे पकड़े के बा। अरे तनी दिमाग पर जोर डाल के याद करा। हम कसम से कहता नहीं हमरा के कुछ याद नहीं किया। से याद करके बतावा। हम सही कहता नहीं हमरा के कुछ याद नहीं के। सही कहता। रुका, रुक जा। सिजो, ये भूल गए या जो भी बैकरा जायदा, लेकिन ये 1989 में का करत रहे कर हमरा डिटेल्स चाहिए, फिर ओकरा बतावे के पड़ी। देखा जौन वक्त कृष्णदास के सर्जरी चलत रहे उ वक्त डॉक्टर अलेक्जेंडर, सेबी पुन्नी और सिल्वर राज उ वक्त पीजी स्टूडेंट के ट्रेनिंग लेत रहे। यू नो व्हाट हैप मींस। कृष्णा दास के सर्जरी में ई तीनों असिस्ट कैले रहे है ना सर? बट राघवन, कृष्णदास के पकड़े के पड़ी तबे हमनी के केस में कोनो लीड मिली। समझ लो।
वो अलेक्जेंडर घर पहुंच गए बा। गांव वाला लोकल पुलिस स्टेशन में फोन करके बतौले बाड़े। वो आदमी है नहीं कहा है। ओझलर सर। डॉक्टर, व्हाई डिड यू कम बैक? हम भाग भाग के थक चुकल बानी, अब और ना भाग सकेनी। आप एक बार हमरा से मिल ली, हम सब कुछ बता दे। अब आई थिंक यू डिजर्व टू नो। हमनी के वहां जाके लौटे तक तो रात हो जाई। लोकल स्टेशन में फोन करके बोल दा ओकरा संगे हमनी के लोग होके के चाहिए। सर सर अलेक्जेंडर अंदर ही बा, ऊपर जाके दूसरा कमरा। डॉक्टर, दो तीन मेल भेजे के रहे हमरा, पता ना कब तक जिंदा रहा। अलेक्जेंडर, आप कुछ बतावल चाहत रहनी? कहां से शुरू करें कुछ समझ में नहीं आवत। थोड़ा कृष्णदास, रुका, कहाँ जाता रहा? हाँ? टॉर्च बाका। ओझलर सर, सर। सुना, सबके उठाओ। कृष्णदास, लेट्स गो। कृष्णदास, अलेक्जेंडर के कहां लेके गए बताओ। बोला। सर, वी आर लूजिंग टाइम। कृष्णदास, अलेक्जेंडर कहाँ बा? जे मर गए बाड़े उनकर आत्मा के शांति खातिर मदद करेगा। हैप्पी बर्थडे।
ही ओकर मौत के वजह बने वाला बाड़े। कृष्णदास, तोहरा संगे जे भी भइल बा उ इंसाफ तो नहीं खे, बट 3 लोगन के मौत भइल बा। कम से कम अब तो रोकता। हो चुकल बा, अब बादल के बरसा बाकी बा। सर, लागत कृष्णदास हमनी के कुछ ना बताई। जे भी पकड़ गई बाड़े वो केरला के बाहर के हाइबर रावड़ी गैंग से बाड़े सर। वो लोगन के जे भी पैसा मिलेला वो सब कॉन्ट्रैक्टर की तरफ से मिलेला। यही से केहू के बारे में कोनो जानकारी नहीं है। ठीक बा सर। सर सर, व्हाट नेक्स्ट? एक आदमी जौन गायक बनल चाहत रहे और मौका मिलत तो दुनिया में डंका बजाओ तू अंदर बैठल बा। जितना जल्दी हो सके कृष्णदास